वर्मा वीडियो विजन पेश करा करदे न डोगरी रेडियो धारावाहिक लल दिद्द। श्री वेद राही हुंदे उपन्यास लल दिद्द पर आधारत इस धारावाहिक दे रेडियो रूपांतरकार न मोहन सिंह, संगीत ते ध्वनि मुद्रक कुलदीप सप्रू, प्रस्तुति ते निर्देशन सुदेश के वर्मा। ते आओ सुनचै लल दिद्द दी पंजमीं कड़ी। लल कुत्थै ऐ? लब्भै निं करदी। मेरी गल्ल सुनियै तुस सारे चुप की होई गे? सुख ते है ना? सुख गै ते नेईं ऐ, गुरुदेव। खुशबा ठीक गै होआ। इक दिन इ'यां गै होना हा। लल टब्बरदारी दे जंजालै च फसने आह्ली आत्मा नेईं ही। जंगलै दा फुल्ल घरै दी क्यारी च कदें बी निं खिड़दा। तुस उसी पढ़ांदे हे? तुसें उसदे माऊ-बब्बै गी एह् निं दस्सेआ जे उं'दी धीऽ दे लक्खन कनेह् न? कुसै बी माऊ-बब्बै गी अपनी लुआदी दे बाद्धे-घाटे नजरी निं औंदे। उं'दे आस्तै ओह् सधारण संतान गै होंदी ऐ। इस बेल्लै बी घरै गी बंद करियै खुशबा लल गी तुप्पन चढ़े दे न। दोए बुड्ढे जी खज्जल होआ करदे होङन। ओह् लल गी परती घर आह्नने दा यत्न करङन, पर सब शिवें दी महिमा ऐ। एह्दे छुट्ट होर केह् आखेआ जाई सकदा ऐ? आपूं करनी करियै आखना, करनकार कोई होर ऐ, में निं मनदा। शिव गै मनुक्खें कोला कर्म करोआंदे न ते उ'ऐ मजबूर करदे न फल भोगने पर। सब शिव गै शिव ऐ, सब शिव गै शिव ऐ। जे सब्भै शिव गै शिव ऐ, तां सब किश इक्कै जनेहा की नेईं? लल मेरे जनेही की नेईं? में लल जनेहा की नेईं? अंदरा सब इक जनेहा ऐ, सभनें दी आत्मा इक ऐ। जे आत्मा इक ऐ, तां रूप इक की नेईं? शिव दी शक्ति जिसलै बंदोंदी ऐ, तां बक्खरे-बक्खरे रूपै च नजर औंदी ऐ। इ'यै ते में पुच्छा ना, बक्खरे-बक्खरे रूपै च की? पैह्लै एह् सृष्टि बीज रूप च परम तत्व शिव दे अंदर ही। जेल्लै बाह्र आई, तां अनगिनत रूपें च प्रकट होना गै शिव दी शक्ति दा प्रतीक ही। जे बाह्र आइयै बी एह् इक रूपै च रौंह्दी, तां बाह्र औने दा कोई मतलब गै नेईं हा। जे पूरा दरख्त इक बीऽ दे अंदर होंदा ऐ, तां ओह्दा इक्कै रूप होंदा ऐ। पर बाह्र औने दे परैंत डालियां, डाले, पत्तर, फुल्ल, फल, सब बक्खरे-बक्खरे रूपै च प्रकट होंदे न। हर चीज, हर मनुक्ख, हर जीव इक दूए कशा बक्खरा ऐ, अलग ऐ। एह् सब पोथी पढ़ियां गल्लां न, में निं मनदा इ'नेंगी। इस्सै करियै में उ'नें पोथियें गी कूड़े दे ढेरा च सुट्टी ओड़ेआ हा, जेह्ड़ियां तुसें लल गी भेजियां हियां। केह्? कूड़े च सुट्टी ओड़ियां? ओ, में ते ओह् पोथियां लैने गित्तै गै आया हा। पचोआड़ इक गत्ते च सुट्टी आया हा। जेकर उत्थै होङन, तां लेई लैएओ। तौले चलियै दस्स। तौले चल। ओह, शुक्र ऐ, शुक्र ऐ परमात्मा मेरे दा, जे अजें कोई खास नकसान नेईं होआ। शिवें दी महिमा अपरंपार ऐ। मेरे भोले शंकर दी महिमा अपरंपार ऐ। शिवें दी महिमा अपरंपार ऐ। पंत्यानी, अस आखरकार अवंतीपुरा दे बड्डे नागनाथ मंदरै च आई पुज्जे आं। मत इत्थें किश उग-थुग लग्गी गै जा साढ़ी लल दा। परमेश्वर करै इ'यां गै होए। में इसलै भलेआं हुट्टी गेदी आं। किश कस जेहा बी सेही होंदा ऐ। मन करा दा ऐ जे इत्थें गै लम्मी पेई जां। हून ते इक पैर बी होर चलने दी हिम्मत निं रेही दी। तूं फिकर निं कर पंत्यानी, इस मंदरा च रौह्ने-बौह्ने दा सारा प्रबंध ऐ। में हुनै पुजारी कोला कुसा कोठुआ दी चाबी लेई औन्ना, फिर माना कन्नै समेआं। तूं इत्थें गै बलग, में हुनै आया चाबी लेइयै। पुजारी जी, प्रणाम। प्रणाम। आओ, आओ, आओ। लगदा ऐ दूरा आए ओ। जी, अस दोऐ खसम त्रीमत पांदरेठन थमां आए आं। चलदे-चलदे पंत्यानी बड़ी हुट्टी गेदी ऐ। किश कस बी मसूस होआ करदी ऐ। जेकर कुसा कोठुआ दा प्रबंध होई सकै तां मेहरबानी होग। की नेईं, की नेईं। ओह् हां, कन्नै गै इक कोठू। एह् लैओ उसदी कुंजी। ते कन्नै केह् आखा दे तुस? पंत्यानी होरें गी बखारा दा कस सेही होआ दा? उ'ऐ गलाया उन्न। कोई डर नेईं, कोई डर नेईं। तां बलगो। एह् लैओ इक पुड़ी ते एह् थोह्ड़ा दुद्ध बी लेई आओ। एह् पुड़ी दुद्धै कन्नै खलाई ओड़ेओ, बड्डलै गी सब ठीक होई जाग। पुजारी जी, इसलै इत्थें किश होर लोक बी हैन भला ठैह्रे दे? नेईं, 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 होर ते इत्थें कोई नेईं। हां, किश साधु हैन टिके दे। ओह् हां, ओह् परें बेहियै सुल्फा पियै करदे न। थोह्ड़े दिन गै होआ इ'नेंगी इत्थें आए दे। जी अच्छा पुजारी जी। चल पंत्यानी, एह् हां, कन्नै गै कोठू ते कन्नै पुजारी होरें एह् दुद्ध ते कन्नै पुड़ी दित्ती ऐ। खाई लै ते सेई जा, बडले गी रमान लग्गी जाग। जी खरा। इत्थें इक साधुएं दा टोला बी टिके दा ऐ। में दना उं'दे कोल होई आवां, मत किश पता लग्गी गै जा। ठीक ऐ, पर तौले आवेओ। हां, बस गेआ ते आया। इक ऐसा समां लग्गा ऐ प्रभु, साधु बी चकन्ने होइयै रौंह्दे न। हां प्रभु, बेबसाही गै बेबसाही ऐ, घोर अंधकार ऐ, कोई रस्ता नेईं। शिव गै रस्ता दस्सी सकदे न, शिव गै रस्ता दसङन। शिवें दी लीला बेअंत ऐ, शिवें दी महिमा अपरंपार ऐ। एह् कु'न कोई इस पासै आवा'रदा? कोई जासूस ते नेईं? केह् पता कु'न ऐ? जसूस नेईं बी होए तां बी असें कुसै दे मूंह् निं लग्गना चाहिदा। एह् दुनिया इक गोरख धंधा ऐ। शिव शंभू, शिव शंभू। कु'न ऐ तूं, जेह्ड़ा बगे बगाए दा इद्धर गै आवा'रना? में इक दुखिया ब्राह्मण आं महाराज, अपने दुखें दा समाधान चाह्न्नां। तुस पुज्जे दे सिद्ध पुरख ओ। बड़ी मेद लेइयै थुआड़े कोल आया। मेरी समस्या दा समाधान करो महाराज। अस इसलै अपने रवें च आं, खलल निं पा आइयै। जा, टुरी जा इत्थुआं। अस इसलै कुसै गल्लै दा जवाब निं देना चांह्दे। मेरे पर किरपा करो महाराज, में सचमुच गै बड़ा दुखी आं। मेरी जुआन कुड़ी सौह्रियें दे जुल्मै कोला तंग आइयै घर छोड़ियै चली गेदी ऐ। उसदा किश पता निं लग्गा दा जे कुद्धर गेई ऐ। अस दोए बुड्ढा बुड्ढी उसी थां-थां तुप्पन चढ़े दे आं। उसी मुंढा कोला गै शिवें दी लगन ही। पता निं कुत्थै भड़का दी होग बचैरी। होई सकदा ऐ थुआड़ी नजरी बी चढ़ी होऐ, इस्सै करी थुआड़े कोल आया महाराज। किन्नी कुं उमर ऐ कुड़ी दी? इ'यै कोई 20 ब'रे महाराज। दरेआ दे पार इक कुड़ी गी दिक्खेआ हा, 20 शा बी घट्ट गै सेही होंदी ही। उस कुड़ी दे मुहांदरे उप्पर बड़ा तेज हा, ओह् ताड़ी लाइयै बैठी दी ही। कोई अनोखा खचा हा उस च। में किन्ना गै चिर दिखदा रेहा हा उस बक्खी। फ्ही मिगी लग्गा जे में एह् केह् करा'रना, होर उत्थै खड़ोना मिगी खरा निं लग्गा। फ्ही में उत्थूं टुरी पेआ। उ'ऐ महाराज, उ'ऐ। दना ठीक-ठीक दस्सो जे कुत्थें जेही दिक्खेआ तुसें? चलदे-चलदे जंगला च किन्नी दूर निकली आया हां। जिस कुसा ने जिद्धर सोधी पाई, अस उद्धर गै चलदे गे आं। पर लल दा कोई पता निं चलेआ। उसदे कन्नै झत्त निं होई। पता निं परमात्मा गी केह् मंजूर ऐ। तुस जी लौह्का निं करो लल दे बापू। लल असेंगी जरूर मिलग। परमेश्वर इन्ना निर्दयी नेईं होई सकदा। ओह् असेंगी लल कन्नै जरूर मिलाग। हां। हां। हून इक उस्सै दी आस ऐ। उसदे घरा च देर जरूर ऐ, पर न्हेर नेईं। ओह् बड़ा दयालु ऐ, ओह् जरूर साढ़े पर दया करग। हां, टुरदे-टुरदे संझ घरोन लगी पेई ऐ। इस पासै कोई बंदा, बंदे दी जात नजरी निं आवा करदी। चौनें पासै घना जंगल गै जंगल ऐ। हून ते मिगी बी हुट्टन होन लगी पेआ ऐ। तेरा बी ते बुरा हाल ऐ। दिक्खां के साहो-साह् होआ करनी ऐ। मेरी मन्नै तां ओह् जेह्ड़ा झौंगरा बूह्टा लब्भा दा ऐ, उसदे थल्लै बेहियै बसांऽ करी लैन्ने आं। किश भुक्ख बी सेही होन लगी पेई ऐ। थोह्ड़ा सुक्का मेवा खाइयै पानी दा घुट्ट पी लैचै, फ्ही अगली सोचगे जे केह् करना ऐ। करना केह् ऐ? सेही होंदा ऐ, रात इत्थें गै कट्टनी पौनी ऐ। होर घड़ी गी न्हेरा होई जाना ऐ। न्हेरे कुत्थें भटकगे जंगला च? इत्थें गै कम्बला दी पलोट मारियै सेई रौह्ने आं। तेरी बी गल्ल ठीक ऐ, इ'यां गै करने आं। बाकी बडलै दिखगे केह् करना ऐ। एह् झीड़ कनेही ऐ? इ'यां सेही होंदा ऐ जे कोई आवा दा ऐ। सेही ते इ'यां गै होंदा ऐ पंत्यानी, कुसै दे चलने दी बाज गै ऐ। सेही होंदा ऐ कोई लागें गै ऐ। तूं इत्थें गै बौह्, में दिक्खना जे कु'न ऐ। ठीक ऐ, पर मते दरेडे निं टुरी जाएओ। नेईं, नेईं, तूं फिकर निं कर। एह् झीड़ बी ते कोई मती दूर निं ऐ। बस में हुनै आया दिक्खियै, बस गेआ ते आया। ओह् उद्धर कोई सेही होंदा ऐ, पर उत्थें ते झौंकरे रुक्खें कारण न्हेरा ऐ। कु'न होई सकदा इस बियाबान जंगला च? कोई साधु जां फ्ही साढ़े आंगरा कोई बिपता दा मारा। चलो, जो बी कोई ऐ, झौंकरी झंगी चा बाह्रले पासै गी आवा करदा ऐ। हां, हून ओह् लोई च औने आह्ला ऐ। हां, हां, एह् ते लल सेही होंदी ऐ। एह् ते लल गै ऐ। लल, लल। इस बियाबान जंगलै च मेरा पंछानू केह्ड़ा आई गेआ, जेह्ड़ा मेरा नांऽ जानदा ऐ ते मिगी लल करियै कुआला करदा ऐ? लल, बच्चा, में आं चंद्रा भट्ट, तेरा बापू। बापू, तुस इत्थै? मां कैसी ऐ? तुस ठीक ते ओ ना? जिसदी जुआन धी घर छोड़ियै जंगलें च भटका दी होऐ, ओह् ठीक कि'यां होई सकदा ऐ? अज्ज किन्ने गै दिन होआ असें तेरी तोपा च चढ़े दे। मां कुत्थै ऐ? ओह् बी इत्थें गै ऐ। ओह् हां, उस बूह्टे हेठ बैठी दी। तुगी दिक्खने आस्तै नुहाड़ियां अक्खीं तरसी गेदियां न। चल ते चलियै अपनी माऊ दे कालजै ठंड पा। पंत्यानी, दिक्ख तेरी लल। लल, मेरी धी, तू एह् केह् हाल बनाए दा ऐ? ना कंघी पट्टी ते कन्नै एह् मैल कचैले टल्ले। इस बियाबान जंगलै च तू इक्कली मुक्कली। कुड़े, तू ते असेंगी जींदे गै मारी दित्ता। सौह्रियें नेईं झल्लेआ तां केह्, अस मरी गेदे हे, जेह्ड़ी तू इ'यां जंगलें च भड़का करनी ऐं। चल मेरी बच्चिये, घर चल। में तुगी इत्थें इस हालती च निं रौह्न देना। चल, घर चल। मां, उत्थूं तुसें मिगी परताई ओड़े दा ऐ। ओह् घर मेरा कि'यां होआ? साढ़े लेई ते तूं गै इक्को इक ऐ, होर दूआ कु'न ऐ? मां, शिवे छुट्ट मेरे लेई कोई नेईं। अस किन्ने ध्याड़े थमां तेरी तपाशा च निकले दे आं, कुत्थें-कुत्थें नेईं पुज्जे। खीरनाग मंदरै च इक साधु ने दस्सेआ जे तूं दरेआ दे पार इत्थें कुतै ऐं। भला होऐ उसदा। चल धीए चल, तेरे बगैर नेईं रेही सकदे। साढ़ा होन जीन तेरे कन्नै गै ऐ। में तुगी अपनी अक्खीं इ'यां जिंद रोलदे नेईं दिक्खी सकदी, नेईं दिक्खी सकदी। मां, में जिंद रोला निं करदी, सुआरा नी आं। एह् जिंद सुआरनी ऐ तूं। इस जंगलें च इक्कली मुक्कली, इस रुक्खा दे मधारे च घर बनाइयै तूं घर चल। जो तेरा जी होग, उ'ऐ करेआं। अस तुगी बिल्कुल निं ठाकगे। मां, बापू, तुसें मिगी किश निं आखना, पर लोकें कि'यां चुप रौह्ना? लोक उसी सींह्दे जेह्ड़ा ओह्दे सेही होए। ओह्दियां गल्लां सुनी-सुनी तुसें दुखी होई जाना। मां, तेरे सुखै दा इक्कै भाऽ ऐ। मां, तेरे सुखै दा इक्कै उपाऽ ऐ। तुस एह् सोचे ते तुसें मिगी धर्म टिक्का देई ओड़े दा ऐ। तुं'दा जो कम्म हा, तुसें कीता। हून मेरे भाग्य च जो ऐ, सो ऐ। तुसें ते अपने पासेआ मिगी चंगे घर गै भेजेआ हा। ओ भैड़े नखिद्ध लोक, असेंगी केह् पता हा उं'दा? मोएं दा बेड़ा गर्क होए। मेरी सोल मलूक बचड़ी गी खज्जल कीता। नेईं, नेईं मां, उसदे च कुसै दा कोई दोश नेईं। मेरे च गै उस घर रौह्न जोगे गुण नेहे। पर में बी केह् करां? बापू, एह्दे च मेरा बी केह् दोश? गुरुदेव ने इक बारी आखेआ हा, "अस अपनी मर्जी कन्नै संसारै च नेईं औंदे। साढ़े हत्थै च किश बी ते नेईं।" जदूं तुसें मिगी जन्म दित्ता हा, तां क्या तुसें गी पता हा जे थुआड़े घर कुड़ी जम्मग? मेरे थाह्र कोई जागत बी ते जम्मी सकदा हा। इक दरेआ च जि'यां लैह्रां उठदियां न ते फ्ही उस्सै च समांदियां न, इ'यां गै अस जन्म लैन्ने आं ते मुक्की सब्भी जन्ने आं। साढ़े हत्थै च किश निं मां, जानी कुसै गी दोश देना। तेरियां गल्लां मेरी समझा नेईं आवा दियां। तूं चल, घरै च रेहियै बी तूं अपने रोह् चलेआं, अपनी नींदरा समेआं, अपनी नींदरा जागेआं। नेईं मां, घर घर होंदा ऐ। घरै दियें कंधें दी मर्यादा होंदी ऐ। उत्थै रेहियै ओह् मर्यादा टप्पनी होर बी कश्ट सैह्ने आह्ली गल्ल ऐ। में हून परतियै उ'नें जंजालें च नेईं पेई सकदी। लोक आखदे, संसारै च रेहियै बी निर्लेप रौह्न होंदा। बापू, मिगी संसार बी ते नेईं थ्होआ। शिव शंकर जो देना चांह्दे, तां देई सकदे। में इत्थूं तोड़ी पुज्जी, उं'दी गै इच्छा ऐ। पुष्पा, तूं ठीक आखा नी ऐ, पर धीए, तूं एह् सोच, क्या इक्कली मुक्कली कुड़ी इ'नें जंगलें च रेही सकदी ऐ? हर थां हर माह्नू इक्कला गै, बापू, ते हर माह्नू दे अंदर शिव शंभू बी इक गै। ओह्दे होंदे मिगी कुसा दा डर नेईं। पता निं तूं इन्नियां गल्लां कुत्थूं सिक्खी लैतियां न? शिवें गै मिगी एह् गल्लां सखाइयां न, पर अजें में भलेआं नेईं सिक्खियां। मतियां गल्लां रट्टी रटाई दियां बोला करनी आं। अजें ओह् मेरे हत्था च नेईं आया, पर में ओह्दे हत्था च आं, इन्ना मिगी पता ऐ। बापू, तुस मां गी लेइयै जाओ, मिगी शिवे दी सुपरदारी च रौह्न देओ। धीए, तूं जो किश आखा नी, उसी आखना सौखा ऐ, पर मन्नना औखा। तुगी इक्कली गी छोड़ियै जाना साढ़े आस्तै संभव नेईं। इत्थै चोर, डाकू, लुटेरे। मिगी कुसै बाह्रे दे चोरै दा डर नेईं। जेह्दा डर ऐ, ओह् मेरे अंदर ऐ। में उसी बन्नियै रक्खे दा ऐ ते शरीरै दे सारे रस्ते बंद करी ओड़े दे न, तां जे मेरा माल मता चराइयै नेईं लेई जा। तूं केह्ड़े चोरै दी गल्ल करा नी ऐं? उसी काबू च नेईं रक्खो तां साढ़ा सत्यानाश होई जाग। ओह् मनै दी शांति दा दुश्मन ऐ। उसी पंछानना बड़ा जरूरी ऐ। मां, में तेरी गोदा च कपाह् दी डोडी सेही जम्मी ही। डोडी च चिट्टी चिट्टी कपाह् कि'यां बाह्र औंदी ऐ, एह् ते तुगी पता गै ऐ ना मां। उसी किन्नी गै परीक्षाएं च लंघना पौंदा ऐ। भुआं उसी पिंजदा ऐ, फ्ही ओह्दी जिंद चरखे च खचोंदी पटोंदी ऐ। रेजा बनने आस्तै कसोना कटोना पौंदा ऐ, फ्ही ओह्दे च सूइयां तड़दियां न ते तां कुतै टल्ला बनदा ऐ। टल्ला मैला होइयै तां दुब्बा उसदी मैल खरोने आस्तै उसी पत्थरै पर त्रट्टी त्रट्टी मारदा ऐ ते फ्ही पानियै च खंगालदा ऐ। सारी मैल निकली जंदी ऐ। तूं एह् कनेहियां गल्लां करा नी ऐं, धीए? मां, जेह्ड़ी कप्पा दी डोडी तेरी गेदा च खिड़ी दी, ओह् कैसी कैसी परीक्षा च निकलियै दुब्बे दे हत्थ चढ़ी ऐ। दुब्बा उसी पत्थरै पर पटकारदा ऐ तां जे उसदी मैल निकली जा। तुस चिंता निं करो बापू, में जिस दुब्बे दे हत्थ पेई आं, ओह् मेरी मैल जरूर कड्ढग। मिगी पूरा बसाह् ऐ। बड़ा कुशल दुब्बा ऐ ओह्। तुस निश्चिंत होइयै जाओ। मिगी अफसोस ऐ पंत्यानी जे अस लल गी समझाने च असफल रेह्। उसी समझाना हून साढ़े बसा कोला बाह्र ऐ। कुशवा, इसदे च बी किश चंगी गै गल्ल होऐ। शिवें असेंगी लल कन्नै मलाई ते दित्ता, हून शिव गै नुहाड़ी रक्खेआ करङन। ओह् जानो, जित्थें र'वै, राजी र'वै। साढ़ी इ'यै दुआ ऐ जे उसदी साध पूरी होऐ। होर अस करी बी केह् सकने आं? अस किश निं करी सकदे, किश निं करी सकदे पंत्यानी, किश निं करी सकदे। कुस पासेआ आई, केह्ड़े राह् जाना, केह्ड़े पासै नेईं पता। दस्सो कोई सिद्धी सच्ची बत्त इ'नें सुआसें दा नेईं कोई बसा। इ'नें सुआसें दा नेईं कोई बसा। हुनै तुस सुना करदे हे डोगरी रेडियो धारावाहिक लल देद दी पंजमीं कड़ी। भाग लैने आह्ले कलाकार हे जे आर सागर, मोहन सिंह, वर्षा सूरी, सीमा कमल, सुभाष जम्वाल, अंजना मिश्रा, हिमांशु, रितु मन्हास, सोनम राजपूत ते संजय। श्री वेद राही हुंदे उपन्यास लल देद पर आधारत इस धारावाहिक दे रेडियो रूपांतरकार हे मोहन सिंह, संगीत ते ध्वनि मुद्रक कुलदीप सप्रू, प्रस्तुति ते निर्देशन सुदेश के वर्मा। छेमीं कड़ी लेइयै फ्ही हाजर होगे। नमस्कार।